बिहार सबसे आगे बा, काहे कि एक बिहारी 100 पे भारी। कहल जला नु भैया कि ऐसे हायारा जिला अरबी से हटे बलिया। सब जिला अपना में बघवा जिला बा। 80 से छपरा जिला, 80 से छपरा जिला, जने जाला काट देला जिला, जने जाला काट देला जिला, हमारे आला जिला। लेकिन हमने के दीदी के बियाह भई तो हम खाली रोज सबके बतावे खातिर गईनी हा कि जेने जाला गार देला किला, हमने के आरा जिला, छपरा जिला, बलिया जिला। लेकिन कोई भी कार्य हमने यहाँ शुरू करे से पहले एगो छोटा सा माई के वंदना हो जाए, गणेश वंदना हो जाए, फिर सारा कर्मठ के गीत, लोकगीत जैसन गार्जियन के आदेश रहे वैसे सुनाई जाए। देखिए, जब एगो बेटा कहली या बेटी कहली, माई से गुहार लगावेली आ कहेली कि हे माँ, हमरा घरे शुभ कार्य होता, हमरा बेटी के बियाह होता, हमरा बेटा के बियाह होता, रउआ के आवे के बा। तो कैसे एगो बेटा अपना माई के गुहार लगावता, कैसे कहता, तनी सुमिरन में आ जा महतरिया हो। अपना माई के अपना द्वार पर अपना घरे बुलावता, तो कहता कितनी सुमिरन में आ जा महतरिया हो, बलका गुहार करता, तनी सुमिरन में आ जा महतरिया हो, बलका गुहार करता, सुमिरन में आ जा महतरिया हो, बलका गुहार करता, सुमिरन में आ जा महतरिया हो। का कहता, जब माई के बुलावता था, लड़की से जूही बेली चमेली बन नहीं पाई माँ की सहेली, लड़की से जूही बेली चमेली, अड़हुल फूल में गुण है कैसा, अड़हुल फूल में गुण है कैसा, राही आज बता दे रे मालन, तू ही बता दे रे मालन, तू ही बता दे, तू ही बता दे रे मालन, तू ही बता दे। और वो पूरा अपन गांव के लोग के सामने करत हनी, तो बहुत ही खुशी होता। और ऐसे भी ज्यादा खुशी ही होता कि हाथना भीड़ खाली हमनी के अगर संडा बेहरा के लोग से भइल बा, हाँ बाहरों के बालोग। लेकिन हमरा ये से खुशी होता ज्यादा कि हम अपन गांव के सामने पहली बार इतना बढ़िया से कार्यक्रम देता नहीं। और धन्यवाद देना चाहो सूर्यभान चाचा के कि मौका हमनी के देनी। आज के दिन हमनी के घर में 2 दिन कार्यक्रम रहे, काल्हो रहे, आजो रहे। तो काल तक खैर सबके रोइबो कैनी, हंसैबो कैनी, आ नचैबो कैनी। आज बाराती लोग के सेवा करे के बाद, स्वागत करे के बाद। लेकिन भैया एगो बात कहनी कि हमार जब ताली के बात आई तई हमारा बिहार के ना हो, तो ई मन में लेके नहीं के बैठे के कि हमारा अगर संडा हो तो हमारा आरा हो तो हमार बलिया हो।